साथियों, जय हिंद, राम राम, सत श्री अकाल, आदाब। साथियों, आज फिर एक नई बात के साथ। म्हारा समाज में जो रिश्ते नाते टूटण लाग रहे, खून के रिश्ते तार तार होण लाग रहे, बहन भाई के सा पवित्र रिश्ता, वो भी एक बाण नै क्यूकर रोक नै वापस जाणा पड़े। आज मैं इसी बात बताऊंगा। शादियां सीजन चाल रहा है, एक बेटी का फोन आ गया अर वा नंबर मिला के एक बै दादा राम राम कह कर रोण लाग गई। मैं कहा, बेटी रो मत, तेरी समस्या का समाधान करांगे, मन्नै बता। वा रोण तो बंद कराई, फिर उसने बताई, दादा कल मैं भात न्योतण गई थी, लेकिन मेरी भाभी ने कुआड़ नहीं खोले। वा गीता तो मन्नै किते लेण आवै थी, नहीं तो आजकल साथियों ये रिवाज चाल रही है, एक भाई परिवार की औरतें, वो बाहण बेटी बुआ जो आ उसने गीत गा कर घरां ल्याया करे हैं। जो वा म्हारी ये बेली लेके आओ भात का नाम की। तो दादा उन्नै गेट नहीं खोल्या, मन्नै कही भी, बोल्या धन ना दियो, कुछ ना करियो, तुम सूखे आ जाइयो, मेरी इज्जत रह जाएगी, मैं उड़ै गाम में बसण की रह जाऊंगी, तुम एक छोरा का मोड़ मोड़ ले आइयो और कुछ ना दियो चाहे। लेकिन दादा उन्नै कुआड़ नहीं खोले। मका बेटी कोई बात ना, तेरा समाधान करवावांगे। तो साथियों, मेरे पास पहले एक दो तीन के फोन आ रहे हैं, अक प्रधान जी, कोई बिन भाइयां की बेटी हो, कोई दुखी हो भाइयां तै, उसका भात हम भर देंगे, हमने बता दियो। अगर और भी कोई साथी, कोई बहन का भाई, इसका बहन का दुख बांटण वाला हो तो वो भी मन्नै बता दियो। उसका मैं भाई कोई सा वो आओगा तो आपने मैं बता दूंगा। और उन बाहणां की भाई धीरे बंधा आइयो, क्योंकि खुशी का मौका आया करे है। और वो इसके संभाली फिर जब भात ही नहीं जांदे ना, तो बहुत माड़ी बात हो जाए है, चाहे वह किसी ए धनवान और चाहे किसी ए भी गरीब हो। भाई मेरे पास एक दो का तो मेरा नाम ध्यान है, संजय चेयरमैन है अपना, पूर्व चेयरमैन है रोहतक ब्लॉक का, देसवाल लाडोत का, उसने फोन करया था, अक ताऊ कोई सी है, कोई दुखिया बाहण हो तो उसका हम भात भर आवांगे। एक दो का और आ रहा है, अगर आप भी कोई किसी बाहण की मदद करना चाहो हो या धर्म कमाना चाहो हो, और असली धर्म भी होए है, इंसान की जो दुआ होया करे ना, वह परमात्मा के पास जाया करे है और उसमें इंसानियत पुण्य कमावे है। और ये मंदिर मस्जिदां में, और ये भाई ये गंगा और कावड़ी, ये तो ढोंग हो, पाखंड हो, ये किस्म की दुकान है। अगर और भी किसी भाई ने भाई पुण्य कमाना हो, किसी बाहण की दुखिया की सेवा करनी हो, तो मैं अपना नंबर बता दियो, मन्नै आप बता दियो, 8683855237, यो मेरा नंबर है, मन्नै बता दियो भाई। और मेरे ताईं इसके बारे में बता दियो भाई, जुण सा जागा मैं उसने एड्रेस दे दूंगा उस बेटी का। तो इब भाई मैं तमने समझाऊं हूं, जो इसके संभाले भाई हैं, यो नहीं करना चाहिए। वो थारा खून का रिश्ता है, वह थारी माँ की जाई है, उससे दादा की पोती है, वह थारा घरां कमा के जा 18-20 साल ताईं धंधा पीटर, वह कुछ नहीं लेके जाती। जो भाई माँ बाप दे दे हैं, उस समय खुश होकर चली जा है। बेटी की जात इसी होया करे। कोई एक आधी नादान भाई अनाड़ी जिद कर लेगी, मैं तो यो लेके जाऊंगी, नहीं तो तकरीबन म्हारी बेटी जो दे दे ना, उसमें खुश होकर ना, और उड़ै अपना सासरे में जाके न्यू बताओ कि मेरी माँ ने, मेरी भाभी ने, मेरा भाई ने, मेरा बाबू ने तो घणा दे दिया, किसे का भी नहीं आया इतना। बेशक से वो बाजार में तै सौदा ले जाकर ने उन्हें दिखा दे कि यो मैं ले आई हूँ, क्योंकि कोई भी बहन बेटी अपना भाई का और अपना बाप का इज्जत में फर्क नहीं आने देंगे, उनकी बेइज्जती नहीं होने देंगे, वो फिर भी छुपावे हैं। तो मैं आपने एक बात बताऊं, चाहे कारण, एक कारण पहले हो गया था, उसका भी हमने पता लग गया था, लेकिन उसकी सध गी थी। एक बेटी भात न्योतण चली गई एक गाम में, तो उसने उड़े तै पता, वो बेरा दे दिया। कोई साइकिल आला जा था, अक रे किसका छोरे? बोल्या, मैं फलाणा का। बोल्या, बेटा, मैं तेरी बुआ लागू हूँ, एक बार उनकै कह के आइए, न्यू कह मेरी बुआ भात न्योतण आ रही है। अक ठीक सै बुआ, मैं कह के आऊँ हूँ। उनका घर थोड़ा भीतर नै पड़ा था, रोड पे उसका काका का था, उसने उस ताईं कह दी, काका, मेरी बुआ भात न्योतण आ रही है, उनकै कह के आइए। उड़े कहण गया तो वो कड़वे बोले, वो बीर मर्द हुए, एक उनका लड़का, ना हम किवाड़ नहीं खोलांगे, हम भीतर नहीं बड़न देंगे, हम न्यू नहीं करण देंगे। तो उसने कही भी, बोल्या, यार उसकी गलती तो बताओ। वा बोल्या, इसकी के साथ लड़न लाग गई, न्यू होण लाग गई। एक दिन वा आ रही थी, मेरी बेबे आ गई, उसकी साथ लड़न लाग गई। तो मैं तुमने एक बात और बताऊं हूं भाई, उस बहू ने कही, मेरी बेबे की साथ लड़न लाग गई। भाई न्यू बताओ, उस बेबे का उसका के रिश्तेदारी है, सालियां की के रिश्तेदारी है जो वहां आवे हैं? उस बेटी का तो घर सै, बाप का, दादा का, भाई का, वा उड़े कमा के जा रही है, उड़े उसने जन्म लिया है, वा उड़े खेली है, जवान हुई है। के करण नै बुलाओ तम इन सालियां नै? होया कोई दुख दर्द हो गया एक आधी बार जा, तम इन बाहण बेटियां नै, बुआ नै गाम के रूख नहीं देखण देंदे, 10-10 साल हो जाए बेचारियां नै। अर ये साली आए भी ना चक्कर मारे हैं, कदे तम उनके चले जाओ हो। ठीक है, किसे नै करणा हो, मैं तो हूँ इसके खिलाफ, किसे नै ठीक सै साली तै मेल रखणा हो, रखे रहो, लेकिन बुआ बाहण नै ना भूलो रख दे। बुआ बाहण का आदर करया करो। इब जो बेचारी ये मन्ने बताई, वा गई है रोंदी, उसके मन पर के बीत रही है, वा के सोच रही होगी, लेकिन मन्ने उसकी धीर बंधाई है अर वा रोण तै चुप हो गई थी। अर मन्ने बता दी थी, बेटे तेरे आओगे अर तेरा भाई तमल बात करेंगे अर तेरे वो धर्म के भाई आओगे। तो वो नहीं मानी। वो काका छोरा आके नै और उसने अपनी घरआली नै बोल्या, एक बार जल्दी ही पांच सात लुगाइयां नै बुला ल्या और वो हमारी बाहण आ रही है, उसनै लिया आओ तम। तो वो चले गए। ये आजकल भाई मन्ने तो घणा है बेरा कोनी, मेरे ख्याल में पां पूं दाब्या करो और के के करया करे, बाकी गीतां तै ल्याओ हैं। पहले पुराणे टेमां में तो भाई वा बाहण बेटी बुआ सीधी आ जाया करती भेली लेकर नै, सांझ नै गीत गाया करते, लेकिन इब दो बै गाण लाग गए, एक बै वा आवै है जब, एक बै सांझ के भात गावै। तो उसनै ले आए, आदर मान करया, सांझ नै भात के गीत गा दिए, वा तारीख बता गई, वो भात में चले गए, महसूस नहीं होण दिया। और कौन पूछा था, एक आधा जाणै था, उस आगे बता दी, भाई बीमार हो रहा है। एक आधा कोई घणा नजदीकी था, वो इसका भाई कोनी आया, भाई बीमार हो रहा हो, यो भी भाई है, काका का बेटा है। तो साथियों, उनका ब्याह हो गया। उस लड़की का घर बहुत बढ़िया था, गुजारे का घर था, संस्कारी खानदानी घर था, लेकिन घर उनका भी बढ़िया था। लेकिन ये जो बिना सिंगां की सैं, आपस में भिड़े हैं, औरत औरत की दुश्मन हो रही है, ये बदनाम कर दे। तो साथियों, फिर उस छोरे नै मेरे आगे बताई, जो उसका काका छोरा था, अक दादा, उसने फिर वो अपना छोरा, यानी कि वो म्हारा भाणजा, और दो आदमी और म्हारा घरां खंदाए। मेरा छोरा पाक रहा था, ब्याह की उम्र तै लिकड़न लाग रहा था, क्योंकि साधन, नौकरी थी कोन्या, ना ज्यादा जमीन थी। वो आए, आके नै मन्ने भाणजा पहचान लिया, रामा किसनी होई, सुणाओ भाई की ढाल। बोल्या, मामा भाई का रिश्ते खातर ही है, यो मेरा पितसरा, यो मेरा साला है, मेरा एक साली और है। बढ़िया बात भाई, आजकल तो बस सगाई आले इसे दिख जा हैं जिसी लॉटरी लाग जा है, क्योंकि तोड़े हो गए छोरियां के, बहुआं के। तो उन्होंने देख्या, बताया, उनको बात समझ में आ गई। फिर वो बोल्या, चौधरी साहब ठीक सै, हम ब्याह ल्यावांगे। बोल्या, ना, न्यू नहीं, पहले गोद भराई की रस्म करके आइयो। वो गोद भराई की रस्म कर आए, ब्याह दे दिया। बड़े रंग चाह तै ठाट बाट तै ब्याह हो गए। वा बहू आगी, आणी जाणी होगी। डेढ़ एक साल पाछे उसका छोरा हो गया, मौज होगी। परमात्मा ने तुरंत फल दे दिया। वो ऊपर आला देखण लाग रहा है, किसे का टेम लाग जाए, किसे ने जल्दी तो दे दे। उनका घर बस गया, नहीं तो माँ बाप न्यू कंधे हांड्या करदे, रै म्हारा छोरा रह गया, इसने भाई ब्याह हो किते को छोड़ी काणी कोडी लंगड़ी जिसी भी हो। उस भाई का देखो फिर परमात्मा ने क्या नतीजा दिया है। वो बीमार हो गया छोरा, इलाज उलूज करवाया, पीसे लाग गए अच्छे, लेकिन हो गया ठीक। जो उसका बाबू था, यानी कि उस छोरी का भाई, वो किते ताण लाग रहा था, उसका एक्सीडेंट हो गया, मौके पर मर गया। माँ बेटा दो रह गए घर में। बेटा ब्याह की उम्र तै लिकड़ गया, गलत संगत में फंस गया, गलत बालकां के साथ रहण लाग गया। वा माँ समझावै भी, वो नहीं मान्या। उसने किते भाई बतावैं थे, रेप रैप का केस दो तीन बालकां ने उसमें वो कर दिया और उसमें फंस गया। आज वो जेल में जा रहा है, पता नहीं कितने दिन में छूटेगा और बाहर आओगा तो वा छोरी ने बतावैं थे ठीक घर की हुआ, उसने मारेंगे। एक रांड घर में रहगी, एक रांड। परमात्मा का नतीजा साथियो, नहीं तो अगर वो उसका भात भरे, उनकी माँ की जाई थी, उसकी ननद थी, उसकी बुआ थी, तो वो बहू उनकै आणी थी, वो पोता उनका खेलना था, और उनका घर परिवार न्यू हरया भरया रहे, और बगड़ में बालक की किलकी लागे, और हो सका परमात्मा ने जो एक्सीडेंट करवाया हो भी, वो नतीजा ही देण ने करवाया हो। तो मेरी लाडो बेटी और मेरे लाडलो, तमने मैं न्यू समझाऊं हूं, कदे भी बुआ बन गया साथ धोखा ना करियो। बुआ बाण में के साथ लड़ियो मत ना, अपना घर आली नै समझा लियो। अक ना, या इस घर की बेटी है, मेरी बाण है, मेरी माँ की जाई है, उस दादा की पोती है जिसका मैं हूं। उन्हें समझा के अर अपनी बाणां ने मान सम्मान दिया करो। अगर यो तमने भी यो काम करया तो देख ल्यो, उस भाई का उजड़दा आया बस गया, और जिसका बसना था उसका उजड़ गया। तो साथियों, मेरा कहने का मतलब यो, मैं या बात बताऊं हूं, कदे भी ठीक से बाण तै कहा सुनी होगी है, छोटी मोटी हो जाया करे, ननद भाभी आगे भी हो जाया करे है, लेकिन किसे वाणा टेलर ने ना उकाइयो, सीधे कोथली भात, वा धन की भूखी नहीं होती बाण। चा चढ़्या करे है, गीत गाया करे हैं, भाती आओगे, मेरा भाई आओगा, मेरा भतीजा आओगा, मेरे काके के छोरे आओगे, मेरे ताऊ के छोरे आओगे। जब वो पाटड़े पर चढ़े है और वो उसका माला घाले है, तो उस टाइम वो बाण इतनी खुश हो जाए है, ज्यूकर ये हमारे भाई ये मंत्री या ना ये मंत्री पद मिल जाया करे है या और कोई भाई बड़ा खुशी का काम हो जाए है, जब उनका माला घले ना, वा बाण उस टाइम इतनी खुश हो जाए है, वा उस टाइम किसी मंत्री तै कम नहीं रहती, वा मुख्यमंत्री तै कम नहीं रहती, जब उसके भाई भतीजे उसका माला घाले हैं, बहुत खुश हुआ है वा। और वा दुआ दे है, जियो मेरे भाई भतीजे। और ये हमारी मिसाल भी है, गंडे तै गंडीरी मीठी, गुड़ तै मीठा लाला, और भाई तै भतीजा प्यारा, और प्यारा साला। साले तो प्यारे रह गए, लेकिन ये भाई भतीजे दूर होने लग गए। साला ने तो दूर का नहीं करते। तो मेरे लाडले, उस मिसाल ने म्हारी ने बदलो मत ना, उसने बनाए के रखो। ये जो भाई भतीजे हैं अपनी बुआ बाणां तै, इतना ही मेल करो, इतना ही प्रेम करो, इतने उन्हें मान सम्मान दो, नहीं तो ऊपर वाला देखण लाग रहा है। हाँ, फिर उस छोरे ने बताई मेरे आगे, ये मन्नै एक दिन एक और उड़ै मैं जा रहा था, पंचायत में जा रहा था, वो गाम पड़ै है इसमें हांसी जिला में। तो वो छोरा आ गया था, जब मेरे आगै उसनै ये बात बताई थी। अर इब न्यू कह था, काका म्हारा तो बोल्या खखा टूट रहा, म्हारै तो इतनी भगवान बहू आगी, खेत में ट्यूबवेल लाया, बहुत मीठा पाणी का लाग्या, धन होण लाग गया, हमनै ट्रैक्टर ले लिया, अपणा सारे साधन ले लिए। अर इब म्हारा तो परमात्मा इतना राजी हो रहा है, अक धन आण लाग रहा है। तो लाडलो, दुआ इंसान की ल्यो, आत्मा की ल्यो, उसकी आवाज परमात्मा तक जागी। जब वो थारी आवाज सुणेगा और जब वो तमनै पापां तै मुक्ति देगा और भाई तमनै साधन संपन्न करेगा। ये जो मंदिरां में जाओ हो और किते जाओ हो, उड़ै माथे फड़ाओ हो, उड़ै कुछ नहीं है। इंसान की दुआ लिया करो। तो साथियों, बताइयो, या परमात्मा का देर है या अंधेर नहीं है, या पुराणी मिसाल चाल रही है। उस घर में इतनी जल्दी इंसाफ मिल गया दोनुआं नै, उसका परमात्मा नै खखाटा ठा दिया, उसका नाश कर दिया। अर एक ये कारण होया है, जो बाहण भाई के खून के रिश्ते इतने दूर होण लाग गए, अक उनका भात कोथली सीधा ताईं भी देणा छोड़ दे हैं। और वो बाहण बेटी गाम के रूख देखे भी 10-10 साल हो जाए हैं। इसका के कारण हो रहा है भाई? ये तो नया समाज आले भी बताइयो, म्हारे ये मेरी उम्र के भी बताइयो, ताकि इसका बारे में और कोई सुधार होता हो, तब वो भी मैं इसे समाज नै म्हारे नै समझा सकूं। तो साथियों, कर दियो शेयर और इस वीडियो नै ज्यादा से ज्यादा शेयर करियो अपणे ग्रुपां में, जड़ै जड़ै भी हो, क्योंकि बहुत म्हारी बेटी दुखी हो रही है और बहुत भाई आँख मीच रहे हैं अपणी लुगाइयां की कहबै म्ह आकै, सालियां कहबै म्ह आकै, बाहणां नै भूलण लाग रहे हैं। और जब वा बाहण उड़ै पाटड़े पर रोवै है और वो भाती नहीं जानते और उसकी बेइज्जती होवै है, दुराणी जेठाणी अड़ोस पड़ोस की, उसके कद्दे ये ताना मार दें कि जा ना, तेरे तो माँ का जाया भी कोनी आया, तू निकम्मी है, तू भूंडी है, तू गलत है, कोनी वो है, उसका जीना हराम कर देंगे उस सासरा आले। तो मेरे लाडलो, इसनै जरूर जितनी तै भी जितनी हो ना, उतनी शेयर कर दियो। मिलांगे अगली वीडियो में, तब तक के लिए अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।